एक एक गाण्यार काई भाग तो एक एक नाळी नाळी बोली छ। व्यंकटेश्वर पुराण पूरो पहिल्याती खोदे कोनी, वो नाळी नाळी हिसाबे वावचो। तो मालम छेनी गाणा काई छ, गाणार बोल काई छ, गाणार मोल काई छ। जे सारू एक तो थाळी गाणा काई भाग तो, ये हमार समाजे सारू लकलायचो, लाठी हमार नौजवान गाणा बोलू छू ना। मारो तांडो सगन म तोन काई करत मालम छ का? अतिथी देवो भव समजो छू तोन, मार तांडेर पामणो समजो छू तोन। जना म काई मुंडो खोल रो का? मतलब मार तर आखरी मुंडो तो केरी छेनी तोन मालम छ। ए यादगीर जिल्हा म छेनी काई को? आंगलारेरी खबरे कळायो रे, जग बणायो रे। ए गाणं रेकॉर्डिंग करला ए। टीव्ही लागल का? टीव्ही लागल का? रेकॉर्डिंग करला तू? अरे रे रे, ढुंगो हलायची तू। येतीरा तो फेट्या पेरला, बाई लेंगा पेरला, घोखळा मारायची। घरे आयरी कर हवा तिच्या तो। अंधारा जो तू परवातीला काय म्हणते तर फजिती। आंगलारेरी खबरे कळायो रे, जग बणायो रे, जग बणायो रे, धर्मेर बचा सारू अवतारी हुयो। ए, विराज कापी, एक एक कडी एक एक गाणा रे नी, एक गाणार माई तीन क्लास। काय बोलन? मला रे, रा रे, दा यारी रे। तू काई ढावलो करो छी को, काई बोल रो छी, काई रो रो छी को, मन मालूम छेनी। अरे छेनी रे तालाब पुष्करे जसो, छेनी रे पाणी गंगा जसो। अरे बेटा छेनी परशुरामे जसो, विचारी मळेनी कवि चाणक्य जसो, गुरु मळेनी देखो बापू द्रोणाचार्य जसो। गाणा सांभळ गाणा, छेनी रे ताल पुष्करे जसो, छेनी रे पाणी गंगा जसो। से पाणी कीडा लागो, गंगार पाणी कीडा लागस काय बापू? लागस काय? तम देखो नी साहेब। बेटा छेनी परशुरामे जसो, विचारी मळेनी कवि चाणक्य जसो, अन काई भाग तो गुरु मळेनी द्रोणाचार्य जसो, शिष्य मळेनी एकलव्य जसो। आंगलारेरी खबरे कळायो अरे पतिव्रता नारी छेनी अनुसया जसी, अरे सीता जती सती मळेनी, देखो भिया कलियुगेर बाई साथी। अर्जुन जसो धनुर्धारी छेनी, अरे रामे जसो, रामे जसो बलवान भाई, रामे जसो बलवान विद्वान काई भाग तो देव छेनी, लक्ष्मण जसो साथ देवाळो जगेर माई भाई मळो कोनी। अनुसया जस सत्यवंती पती छेनी, सीता माता जस सती छेनी। सीता माता 3 महिना 9 दाड रावणेर लंकार माई री भी, पण काई भागन कतो, ओर शरीरेर काई भागन कतो। आज भी देखो तम, रावणेन शिवनामेर धनुष्य उपड़ो का? तू क्वेश्चन कर मास्तर कुछ, पण मारे एकच क्वेश्चन छ। शिवनामेर धनुष्य उपड़ो का वा, होंदाड़ काई भागलो सीता का उपड़गी? पण रावण एवढा पंडित माणस वेतो, एवढा जानदार माणस वेतो तो भेष बदली करतानी सीता निधर काई कारण छ? साधु बणेर काई कारण छ? आणि अजून एक बात, वो जो धनुष्य पाड़ो तो नी, लोहेरो रेवो तो बोदो जातो, लकडीरो रेवो तो तूट जातो, सोनेरो रेवो तो किरीट बण जातो, चांदीरो रेवो तो तलवार बण जातो। पण ऊ काई भागतो तलवार कसेरो छ? ऊ जो धनुष्य छ, ऊ धनुष्य कसेरो छ आणि कतरा किलो वजन छ? काई सीताती हळिया छ, सीताती वजन छ? पण सीताती अगर वजन छ, तो सीता ऊपर काई भागतो धनुष्य ऊपर का होतो, सीता का उपड़गी? आणि अजून शास्त्र केरो छ, लंकान गी जकोण सीता का वेदवंती छ, असली सीता अग्निदेवे कन छ, अन काई भागन कतो लंकान गी जो नकली सीता छ केरे छ, पण असली नकली कोण छ मन काई भागतो फरक कर देणो। भजन करी तांडो तो साडे माणस फरक कर देणो, कोनी काई? तार सवालेर जवाब म देतो आयचो। फरक कर देणो तू, अन सीता बापेर नाम पद्माक्ष राजा छ, याडी कोण छ? आंगलारेरी खबरे कळायो रे, जग बणायो रे, जग बणायो रे, आंगलारेरी खबरे कळायो। ए, खबरे, पुढे, पुढे। दी बोल्या, नर नारी केते गमत काई करायचे ते थाळी। ए, काई नर नारी केते गमत, बाई मनक्या नळे पर भांडे नी का, जो भांडे रो, अन काई भाग लेके गाळी देना केरो, सीटी मार देरो, पिसा लेन देरो, होनो नाही। नर नारी शिव महापुराणे माई नाळी आव, नर नारी मूळ स्तंभे माई नाळी आव, नर नारी काशी खंडे माई नाळी आव, अन नर नारी काई भागन कतो महाभारतेर माई नाळी आव। चार नमुना नर नारी छ। पण कुणसे कुणसे काई भागन किताबेती नर नारी बोलत तुम्ही पूछलो। श्रीकृष्ण जसो योगी छेनी, रावणे जसो अहंकारी पेदा वेनी, करलो कतरा भी घमंड तम, नारद जसो जगेर माई ज्ञानी वळेनी। अरे दयानंद सरस्वती जसो विद्यावान छेनी, अरे लाख तिजोरी भरलं पण करण्या जसो जगेर माई दानी वळेनी। बोली तर बोली कणी कणी। अरे हिंदी जस पढाई छेनी, भारते जसो देश छेनी। अरे लबाडे तीन मोटो पापी छेनी, खादी जसो वजे देशे माई कपडा मळेनी। से भाषा वेर छ, इंग्लिश भाषा छ, इंग्लिश भाषा पण का, हिंदी भाषा पण राष्ट्रभाषा छ। हिंदी जसो भाषा छेनी, भारते जसो देश छेनी। आणि काई भागतो करलो तम लाख जतन, पण कपडा माई कपडा, खादी कपडा जसो काई भागतो वजे देशे माई कपडा पेदा वेनी। या गला रे री खबरे काढा रे। तार माई अक्कल लावतो, कराई कराई जोडलेस के जरूर चिरास कर। अरे छातीम जो घाव कराचा, वो तीन मोटो दुश्मन छेनी, सासे तीन मोटो तप वेनी, बलात्कारे तीन मोटो जगेर माई पापी छेनी। अरे सूर्य जसो तेज कोई दे सकेनी, चांदा जसो उजाळो दुसरे ती वेनी। अरे गौतम जसो ऋषी छेनी, अरे बेटा बिना ये घरेरो कराई दीवा लागेनी। ऐसी बाणी बोलिए मन की आपा ना खोए, औरों को शीतल करे तो आप ही शीतल होए। बोली कसी चावता? बोली माई काई भागतो गोली, बंदूकेर गोली ती मीठी बोली चावता। अरे महाराणा प्रताप जसो योद्धा छेनी, सुभाष चंद्र बोस सरीको वीर पेदा वेनी। बाबासाहेब आंबेडकर जसो संविधान शिल्पी होने को बेटा पेदा वेनी। सेवालाल महाराज सरीको, रामराव बापू सरीको देव छेनी। हमार मुदना मोरतांडे अशोक महाराज सरीको काई भागतो महाराज जी पेदा वेनी। का केरा छू मा? से लोक बकळ बकळ गाडी माई जावाचा, पण हमार यादगीर जिल्हाती और गोरमाटी समाजेर माई फर्स्ट काई भागतो तिरुपती चालन जायवाळो इतिहासेर माई लखावत करो, एक अशोक महाराज, सर ताळी वाजन स्वागत करो। एकलो छे, जादा छे कोई। खाय काम का? पाणी, पाणी रडत। ए, ढुंगो हलाव। आंगला रे री खबरे कळायो रे, जगमगायो रे। आंगला रे री खबरे बेटा, माइक चालू कर दो बेटा। मुंडी कर कोई गेली लोक। कमी भांजो। आणि एक एक भोजाई कच, भियान कसेन बलायची, वर्षा वर्षा एक एक छेडी कसेन द्यायची। अरे वर्षा वर्षा 2-2 हजारेर साडी आणि काई भागन कतो 2-2 हजार पर हातून कसेन घालायची काई जरूर छ। पण भेन रेन केरी छ, तार पिसार कोनी भूकी, तार साडीर कोनी भूकी, तार धन दौलतेर कोनी भूकी। ई जो रेशमी दोरा छ, ये दोरार माई मार भाईर उमर लाग जाय, भगवानेन भजू छू म। पण भेन काई भागन कतो मा बाप छेनी, भाई भोजाई बलाय कोनी, पण बाजू घराळ केरी छ, बाई मार भाई भोजाई बलाय, मार याडी बाप बलाय, राखी बांधेन जारी छू। पण येई मोठे पणेती केला धणीन, मारी भाई भोजाई काई भागन कतो अतरा कठोर दिले छेनी, मन 1000-2000 रुपया दच के लागो, आणि मन बी काई भागन कतो भेटपटार कपडा कर मेलच कर डगरगी, डगरगी भिया डगरगो कामेन, भोजाई कस र, कठोर दिलेर भोजाई ना, आधो घंटा उभो काई भागतो जा रंगळे उभीच बोलाई कोनी। नानके नानके भेटपटा केरे जा, भूक लागली केते कमत बाजू घरेर बाई दाळ चावळ घालते कमत, लातेती बारा ठामे भेरणा की। केरे त्या, अरे, ई भिकारणी छ, ई भिकारी होती, ते आपण भिकारी करत करावं, पण तू कसे घाली कर केते कमत। मार लातेती ठाम पटकाई, भोजाई अंगण माई। याडी बापेन हरज करन, भेन घण रे रोई। शाड्याची, फेड्याची, बाहेर आपण पण सगळ्याला सारू। उदे, उदे, हुट सरी मुंडेरो, हुट सरी मुंडेरो। या भगवान। संज्याची काई गंज्याची तू? काई मार तांडेरो काई भागन कतो, गाजो पिवाळो गंज्याना नाची? हनु रेनी, गानान घणी चीजे लागत, जेर बाद काई भागन कतो भेन, अब काई भागन होटो की, मार धणी पूछच 2000 साडी कच, 2000 रुपया काई हातन दिनो कच कर केताणी, नानके नानके बिलकुल हाते माते धान कोसर फेका दिनी, लास्ट भोजाई काई कर देखो तर। दोई बेटान एक लाखीत धनी वावरी माई। अरे तू काय छे? नानकी सुंगळी मारो बुडो ढोकळ्याची ध्यान रखाड तू। तू बुडो ढोकळ्या समुद्र पूजाला काव तू। अरे मिटकी दिक नाही रे। मंगर।